अरे बुड्ढी हो रही सै, किमे तो शर्म कर ले। बूढ़ी होगी? कित होगी? सही हूँ मैं तो। मतलब जो गरीब लुगाई है, वा तो व्रत करे कोनी जिंदगी में फिर कदे। इतना ज्ञान देने की जरूरत ना है, अपनी सोड़ गैल सब पैर पसारे हैं, जिस पर घणा है वो घणा कर ले। करूंगी के? ईंट बा दूंगी तेरे सिर में, हैं? पी के तू मुँह दे अर तू आ जा घर नै, तन्नै न्यू भी शर्म ना आंती? अक बाळक सैं, ओड ओड हो रहे हैं, कुंगर के कहेंगे तन्नै? के हो रहा है? किमे ना, के हो रहा था? ए भगवान, ये के कर रही है तू? के कर रही हूँ? लीपा पोती करके, मेकअप करके कित जागी? अरे न्यू तो सोच ले, दो बहू घर नै आ रही सै। फिर? थोड़ी बहुत तो शर्म कर ले। लत्ते पहनना छोड़ दूं, हैं? लत्ते पहनण की कौन कहा है तन्नै? फिर? बिना बात तड़के तड़के रगड़ लेके बैठ जाएगा। तेरे मारी कोन्या करती, मन्नै शौक सै, ना तो तू तो इसा भी कोन्या अक तेरे नाम के मैं व्रत कर ल्यूं। अरे पोता पोती आली होण आली है तू, अर श्रृंगार देखे तेरा। एक तो थोड़ा है ना नीची आवाज में बात करे, बढ़िया तरीके तै सुणै है मन्नै, दोनों कान ठीक सै। रही बात दूसरी संगरण की, पहले आए म्हारे घर क्यां नै मेरे फोड़ रखे हैं, हैं? न्यू बता, ये चौथ में के देख के गए वह? जब तो तू भी फुटबॉल बरगी थी, हैं? न्यू बता दे ना, मन्नै एकली नै कह सै। अच्छा, जिंदगी में एक गलती हो रही है मेरे तै बस, वो भी तेरी गेला ब्याह करवाना। बूझ क्यों? क्योंकि मैं मेले में जाया करती ना, उड़े तै भी छांट छांट के चीज लिया करती। एक बस मेरे बाप नै तू बेरा ना क्यूकर टोह दिया और क्यूकर उसकी माथे वहां की फूट गई। थारा अंत है और हाँ पर कच लिया गया। जब मैं तन्नै पहले देख लियो ना, बेद्दे की सूं, मैं कंवारी रह ल्यूं मैं। अरे भागवान, तू तो बुरा मान गई। अरे मैं न्यू कहना चाहूँ सूं, बहू सै, के सोचेंगी? के बात है? यो सोचण का ठेका मन्नै ले रख्या है के? पहला तो साझे में सबके बारे में सोची गई, हैं? न्यारी होई, बाळक होए, इब बहू आगी, इब इनके बारे में सोचो। मतलब मन्नै अपना सुकून तै कोन्या रहण दो, मन्नै सोचणे ही सोचणे हैं बस। कौन फांसी पे चढ़ावै तन्नै, न्यू बता दे ना। अरे काली सैली करके, लाल होठ करके, के साबित करना चाहो तू? न्यू साबित करना चाहूँ, मन्नै शौक सै। बोले, तेरे मारी भी ना करती, ठीक है? जब तू मर जा, तो 2500-3000 रुपये पेंशन के मिलना है, और वह लेकर राजी हूँ मैं, संगरणा जब भी कोन छोड़ूं। अरे बुड्ढी हो रही सै, किमे तो शर्म कर ले। बूढ़ी होगी? कित होगी? सही हूँ मैं तो। बूढ़ा होगा तू, ये सारा डाढा धोळा हो रहा तेरा। मैं तो ठीक सूं, इब्बे देखिए के बिगड़ रहा है जमा। अरे ये काले बाल करण तै कोई जवान कोनी हो, सुण गी मेरी बात? अर चाल तो तेरी 61-62, अर तू फार्म भर रेस के। मैं तो रेस में भी फर्स्ट आ जाऊंगी। लोग मेरी चाल कान्या कोनी देखे, मुंह देखे हैं मेरा, आधे तो वो गश खा के पड़ जाएंगे, जीतूंगी फिर मैं। मतलब माननी कोनी कोई बात मेरी तन्नै? तन्नै मानण की आवां कड़ै है, बेसूरे, बेलखणे, सड़े होड़, नहा ले ना चाल के तू, हैं? कल भी ये लत्ते थे, आज भी ये लत्ते। कम तै कम न्यू तो कुहा दे गाम में, अक हेमलता का आदमी है। अरे तेरे नाम तै लोग मन्नै ना जानते, मेरे नाम तै तन्नै जाणै हैं, तो मेरा नाम भी क्यों खराब करे है? अरे रहण दे, मामाल नहीं बनने, अपने दिन काट ले। तन्नै न्यू बेरा है, मन्नै माननी तो सै नी, क्यों टैपस पीट्या करे, अपने काम तै काम रख्या कर, हैं? लाग जा तड़के तड़के। कर ले काम जाके। हाँ, तू बताओगा जब मैं काम करूंगी। हांडे पाए आली। सुगला किते का। खत्म कोनी। ये बात, एक तो चादर ना बिछी के। एक माँ के भाषण सुणे थी बाहर नै खड़ी, ये भाई भीतर। माँ के भाषण सुणै थी तू? शर्म कोनी आवै माँ नै थोड़ी बहुत भी? बाबू इतनी इतनी सुणाए जा है, फिर भी ना मानती माँ। अरे एक बात बताओ, लुगाई सिंगार करे किस खातर है? अपने आदमी खातर। और जब आदमी नै वो चीज पसंद नहीं है, तो फिर माँ टाल क्यों ना करती? सिंपल सादी भी रह सके है। या तो कोई बात कोनी हुई, बाबू नै पसंद कोनी, माँ नै तो पसंद है सिंगरना, बुराई के इसमें? मान गई थारली बात, थारली बात ऊपर रखूं। अगर माँ नै शौक है, फिर उम्र भी होया करे कोई चीज की। पड़ोसन भी टोके है, थारी सासू में इसी के जवानी फूट रही है। न्यू थोड़ी होया करे कोई। कॉस्मेटिक वाली दुकान पर म्हारा दोनों का महीने का बिल ना बने, जितना माँ 2 दिन में बनाया हुआ है। दुनिया का काम तो कहना हो, ठीक सै, उनकी मत सुण्या करो। तो एक बात ना, पहला तो साझे में थे, इतना बड़ा परिवार था, जब भी कोनी सिंगर पाई माँ कदे, बेचारी काम में लागी रहंदी। इब थोड़ा बहुत सुख मिला है, ब्याह दिए बालक, इब भी नहीं सिंगर है। तो मैं वाए तो कहूँ हूँ, बराबर के बेटे हो रहे हैं, अर न्यू बकरा खाणिया की ढाल वे लाल होठ करे राखे। सिंगार पर ध्यान दे, इतना बाबू पर ध्यान क्यों ना देती? वो तो दिन रात दारू पिए, कदे गलियां में पड़्या रहे, कदे किम्मे, कदे किम्मे। उसने तो ना सुधारती, खुद खुद पर ध्यान दिए जा है। कल नै किम्मे हो जाएगा बाबू कै, जद? फिर? जद किसके सहारे सिंगरेगी? ठेका पर कुर्सी घाल लेगी माँ। कुर्सी घाल लेगी। आदत साग लेगी। ब्यूटी पार्लर में कुर्सी किस तरह घाले रखे है? कित घाल ली? ध्यान कितना और है ना, जब तो आदमी न्यू खराब मट्टी हो। सुन, साल 6 महीने में चली गई ब्यूटी पार्लर, बिजली पड़ गई। साल 6 महीने में? तो? साल 6 महीने में तो म्हारा नंबर आवै है, तीसरे दिन बोलो। असल में तो दिक्कत या हो रही ना, जलन हो रही है तेरे भी। जलन किस बात की होगी? मेरे बराबर की ना, मेरी बराबर नहीं ना, मेरे क्यों जलन होगी? वो है, अक भाई सासू सिंगली रह है, आधा सुथरी वा लागै। जलन कोनी होवै, शर्म आवै है। समझ गई? क्या हुआ? कोई चाल चलन खराब है, और किमे दिक्कत है? ये चाल चलन खराब के तरीके हैं ये? ना, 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 और कोई तरीका कोनी हो। एक तो सिंगर दियो गैर मर्द खातर, गलत रहो। एक सिंगर अपना शौक खातर। तो लोग तो न्यू सोचेंगे गैर मर्द खातर सिंगर है, क्यों खुद आले मर्द नै तो होश ए कोन्या। तो के पहरै और डहर किस तरह रह है। वो बाबू की गलती है, माँ की थोड़ी है। गलती है, माँ की है और किसकी है? तो अपने बटेऊ पे ध्यान दियो। मेरा दिमाग चाटने क्यों बैठ गई दूसरे पहले? फिर क्यों अपने माँ की पक्षदारी भी भरो हो इसी? तो जायज बात सै, ली जाएगी। हाँ, रहण दो थारी जायज बात। थारी माँ के ऊपर बात आ गई ना, जब थमने जायज लागै है, ये दूसरे पै होती ना तो नाजायज लागती। कोई ना, इतना दिमाग ना लगाओ। खड़े हुए बेडशीट लगाऊंगी। ये तो पाछे लगाइए, रोटी लिए, रोटी। सारा गद्दा खराब होए और पायां की माटी देखियो। पाछे जाओ। करिए जो करना तन्ने, पहले करा ना, कदी। तो के गद्दे पे बैठ के रोटी खाओगे? किसे आदमी हो, खड़े हो ल्यो ने। तो सिर पे बैठ के खाऊंगा और। वो नहीं समझ में आती, माँ तो इसी छटंग। जा। हाँ माँ। हाँ माँ के। जा। आपके लाली पाउडर बुझ जाएगी और किमे काम कोनी, थारी माँ ने पहली बेडशीट लगाऊं, खड़े हो थम। जा, मैं बिछा दूंगा, जा। रोटी दिया पहले, जाए। पहले बिछाओ, फिर रोटी ले आऊंगी। तू जा ना। लेट हो गया यार। ओहो। आ लिया। इन और किते भी धर के मांज लिया कर, कितनी मेन गेट में लाग रही। और तेरे सर पर धर के मांजूं? हाँ, मेरे सर पर धर ले, मेरा सर है चौतरा। थोड़ा घर कानी भी ध्यान दे ले। मैं तो घर कानी देखण लाग रहा हूँ, के ध्यान देना है और बता दे। मेरा सारा सामान खत्म हो रहा है, चाल मन्ने किमे दवा ल्या। के सामान खत्म हो गया तेरा? या देख, चूड़ी भी कोना रह रही मेरे हाथां में। मन्ने वो बतेरी सुथरी लागै है। तन्ने सुथरी लागू हूँ, बाहर क्यां ने तो ना लागती। तो मन्ने गाम ते ही कोनी दिखानी, मन्ने सुथरी लागै है ना, बस। हाँ, तेरे के फर्क पड़ा है, तेरी तो गोज में तेरा पे लिकड़ा है ना। इन फालतू बातां ने छोड़ दे अर चाल के मन्ने रोटी घाल दे। रोटी जब बे घाल लेंगे, जब तू पहले मन्ने भियानी लेके चलेगा। अच्छा। हाँ। भियानी लेके जाऊंगा तो रोटी खवाओगी? हाँ। ना भूखा मारेगी? हाँ। भाई चल ले, कह दी तन्ने तो बाजगी तेरी तान, मन्ने कंपनी में भी जाना है। खुद ने भी शर्म आनी चाहिए, मेरे हाथां में चूड़ी भी ना रह रही। वो बड्डी है, वो बड्डी अपने सामान का हाथ लगाण देती ना। तेरी माँ के खुद के सिंगार पूरे होते ना, रहेगी तो रहेगी, मैं रहेगी। इतनी बुरी भी ना है मेरी माँ, कह दिया कर वा ल्या देगी सामान। अरे। मेरे सिर अरे गल में खड़े होकर तुम तमाशे करण लाग रहे हैं। ये ढोबरे क्यां तै फोड़े हैं ताई? न्यू कह तन्ने बूझू हूँ। हाँ, बुआ। मांजन लाग रही थी माँ, या खुद आ गया। इब घर में मर्द माणस भी ना आवे के? एकली रह के राजी है, हैं? तू कसणा ना छोड़ के और तू बत्ते मारण लागी, और काम भी पड़ा है। हाँ, तो मैं भी फालतू की बात ना करूँ थी माँ, ठीक है? जो काम की बात है वो ही कही है मैंने इससे। इसने कह दिया मेरा सामान खत्म हो रहा है, भियानी जाके मन्ने सामान दवा ल्याओगा। क्यों बेबे, क्यां तै दिवा ल्याओगा सामान? सारा सामान खत्म हो रहा है माँ मेरा। खत्म हो रहा है तो म्हारे अपने घर क्यां का टक्कर है, हैं? आड़े उढ़ावां, आड़े पहरावां, आड़े सिंगारां तमने। एक आधी अपने घरां जा उड़े तो अपनी माँ धोरे लिया करे, हैं? क्यों छोरे ने दुखी लाग रही है करण? पिछले महीने तो लाई थी माँ मैं अपने घरां तै सामान। इसा के लिपा पोता है, तेरी शक्ल तो चवन्नी की भी कोन्या। हाँ तो क्यों लाए थे, जो चवन्नी बरगी शिकल ना है ते? मैं क्या जबरदस्ती बड़ी थी थारे ढूंढ में? ये कोतरी, तेरी जुबान घणी लंबी होगी। जा रहा हूँ उठे, भीतर मत लिया करे। दाऊं फफेड़ दे इसने। दाऊं फफेड़ दे इसने। ये मोटे जेद आले का रिश्ता ना होता, ज्यां तै हाँ भरी गई, ना तन्ने ल्याऊं थी के मैं। इब तो थमने सारी कमी मेरे में दिखेगी, जब तो थमने बन्नो ना पावे थी। घणी बोलण लगी तू तो, इसा मारूंगी रैपटा, तले धरती में पड़ी पड़ी नमस्ते करेगी। कदे घणी मेरी और जिंदगी नाश कर दी थमने। चुपचाप ये बर्तन धो ले, बैठ जा। दिवाए दूंगी इतना सामान है। सामान का तो इतना चा चढ़ रहा है, धंधा पीटना औखा। म्हारे टेम में किम्मे भी ना ल्या के दिया करती म्हारी सासू, ठीक है? ओढ़ण पहरण का टेम ना मिल्या करता, सारा दिन खेत में पेल्या करते काम में। या बात मारे है, एक दो ढोबरे मांजने पड़ जाए, रोटी पानी पड़ जाए, छोरा ने घेर घेर के खड़ी हो जाए। बेकार बेल्या थे फिर जबरदस्ती बड़ी। मां ने को चुप, चुप हो जा। देखिए ना इसी बने शक्ल की। हाँ, इब तो सबने सारी कमी दिखेंगी, पैनी शकल और फलाना शकल। कसूती बीरबानी है भाई, खतरे की घंटी है। हाँ, इब तो दिखूंगी ये थमने। ओहो, के चल्या? तू काट दे रास्ता पहले, देखी जाएगी। रास्ता काटना बिल्ली हूँ मैं, बैठिया गाड़। बिल्ली ते भी रास्ता सा। मैं न्यू कहूँ था। मैं नहीं, पहले मैं कहूँ था, यो के कलेश मचा रख्या था? बोड़िया क्यां तै बरस री? के बात? तने के बेरा कोन्या अक भाभी ना मचाती, या बोल के सुना दे है। भाभी कमरे कमरे में राखै कलेश। के बात भी होगी? भाई, यो माँ का सिंगरना है ना, यो अपन लेके बैठा है। माँ का सिंगरना हो गया, मुकदमा हो गया यो। मुकदमा। इसा तो किमे सिंगरदी भी कोनी यार। माँ भी ना सिंगरदी, सारी हाण शीशे आगे खड़ी रह है। माँ ने और काम में के है? एक लिपस्टिक बिंदी ला ली, थोड़ा सिंदूर ला लिया, सिंगरना हो गया के? अरे बाबू जीवै है, सुहागण है, बताओ, इतना तक बणै है यार। तो भाई रांड अपनी बहू भी ना हुई है, वह भी सुहागण है। माँ नै सोचनी चाहिए, सामान की जरूरत उन्नै भी पड़ै है। अरे तू समझा माँ नै, तेरी घणी मानेगी, मेरे तो सिर पै आवेगी। अरे, मैं भी न्यू कहूँ, ये बहू उल्टी क्यों बोल रहा है? पाणी तो आड़ै मारण लाग रहा है, हैं? तम मैं जब इस ढाल की हरकत करोगे, खो द्यो माँ नै धरती पर तै, हैं? काट जोड़ तक करता है। समझा दे। देख ले माँ, इब भी ताना मारण लाग रहा है, अक समझा दे माँ नै। अर फिर मैं कौन सी गलत कहूँ था, सही ए कहूँ हूँ, सोचनी चाहिए तन्नै। मन्नै तेरे सिर में न्यू मारा था, मालिक की तो अक्कल है ना, किते गड़ रही होगी तो बाहर लिकड़ आओगी। सही कोन्या, हैं? दो चार और टेक दूं, समार दूं तन्नै, जब मानेगा, क्या तो दिवा दूं, हैं? कित जाएगी वह? वो दौड़ जाएगी, छोड़ जाएगी मेरे भतीज नै। अरे तो ये टंकी ना ले ले। हाँ, बस मेरा इस टंकी टंकी का दोष दिखाए जा, अपना ना बताइए। जब तक दे जांदी, कदे गूंद घाल कै नै, कदे भुगड़े के लाडू घाल कै नै, होवेगी या तै। मेहनत कोना करता, ना यो छोरा तेरा स्यामी खड़्या, गूंद तो यो भी खा रहा है, पर देख ले क्यूकर फिट रखा है अपने आप नै, तेरा के कर ले गोसे। हाँ, सारी जिंदगी गई सुनवाते नै, ये फेर सुनवा दी। अरे ब्याह पाछे तू मेरा पांडा छोड़ दे। अरे तेरे लक्षण इसे हैं भाई। तेरी जिंदगी भी चली गई के? हैं? मन्नै तो इब जीणा आया है, यो मेरे तै पहले बूढ़ा हो गया। अलबत्ता है ना, जिसा बाप सै ना लसड़, उसा ए छोरा होता है। मन्नै न्यू ना बेरा था, पर तू अपने बाप पर जागा सीधा, हैं? तो माँ, मैं तेरे तै न्यू कहूँ हूँ, थोड़ा बहुत सामान उन्नै भी दवा लिया करे, पर रोज कलेश करे। सामान, सामान, सामान है। एक मिनट माँ, मैं बताऊंगा। ये जो लाया अंडा है, गला में ठग ले रही है, माँ ल्या के देंदी होगी। ना, ना। लेकिन जात खराब हो रही है इनकी। माँ कन, अरे मेरी बात सुन, सारा अपनी बेबे धोरै पुचावै है या छोटली, ठीक है, एक चीज भी ना रखै है। जब भी घरां जाएगी ना, जब बैग नरे ताक आवै है, न्यू बता दे, न्यू तो भरे कुएं रच जाएंगे भाई, कितना ले लेके देगी माँ, हैं? मैं न्यू तो समझा दूंगा माँ। वो हांडी जाता, सागाबाजी मारता, माँ कमावै बे। न्यू तो समझा दूंगा मैं उसनै, न्यू क्यूकर दिया होगी सामान? मेरा समझावै, तू समझ रहा होता, वा समझाएगी ना। बेरा भी तो कोन पाटै। हाँ। अर आड़ै ना ये मीटिंग ला के ना खड़्या होया करे, आंगली उंगली ना दिखा, जा लड़ता है। भाभी धोरै करवाऊंगा तेरी तो मीटिंग। बे, बोलै भी कोन्या। बात आवे कुत्ते नै। सांस भी कोनी पाड़ै। शर्म ना आती, जा कर ले काम। आइए तू भीतर। ए बेटी, को जी लाग रहा ना मेरा तो। जाऊंगी मैं तेरे मामा कै जाऊंगी बेटी। आ गए बबलू और तो। आ ले गया, तेरी भाभी नै भी ले गया। डट के आऊंगी 15-20 दिन। आ मैं आ जाए ना फिर तू आ जाइए, ठीक सै? इतना दिवाली दिवली भी चली जाएगी, पाछा आऊंगी मैं। धान धून लिकड़ जाए, तेरे मामा का जोटा मरवा आऊं। हे भगवान भाई। राम राम बेटा। ठीक सो? हाँ, सदा सुहागण। बुआ। हाँ बेटा। अरे मेरी लाडो। ठीक सो? मैं ठीक सूं मेरी लाडो। ठीक है तू? हाँ ठीक सूं, पायां नै रगड़ूं थी, के करूं? अर देखियो, पत्थर की रगड़ लाग गई। माँ बेरा ना कित तै ठा के ल्या रही। माँ के तो ये काम सै, उन्नै के जक पड़दी होगी। के करां बुआ, झेलनी पड़ रही है। कोई नी बेटा, काट लो टाइम। कट रहा है टाइम, क्या खा बस रोज रोज कलेश घर में। हम तो मुंह तै भी बोलण तै गई, बड़ा काम करां अर भीतर कमरे में बड़ जावां बुआ। सारा दिन उनके आपस की रामायण खत्म ना होती, राणी कहन रहे इस घर में। 5-4 साल और कर लेगी फिर। आए बुआ, 5-4 साल और पाछे दिन पर दिन जवानी बढ़ती जा रही है माँ की तो, सिंगार पट्टे दिन पर दिन बढ़ते जा रहे हैं, कम कोनी हो रहे। और 80-90 की होगी जब तो और बेरा ना के हार झारले पहरेगी। ईब सिंगार पट्टी। कोई ना, आ जाओ, चा चू बना द्यां। चल ठीक सै, करूंगी मैं बात। ये कड़ै जा रही सै तक। ए ज्ञानो। और भाभी, राम राम। राम राम, ले पा दाब दूं। बस, ना, ना, बस ही गया। किस टाइम से आई? बस ही आई सूं, और ठीक सो? मैं तो ठीक सूं। फिर फोन फान कर कभी ना आई तू? फोन तो यूं कोन करया, मैं ले चाल ले पढ़न, सरप्राइज दे दिया, वो क्या करने बालक, वो दे दिया। सरप्राइज? मैं तो आज किते बाहर जाने की तैयारी कर रही थी, चली जाए जबर। कित जाओगे? हाँ, इब दी सै चा तेरी बुआ ताई। तो इब तो आई है बुआ, 2 मिनट भी आई है, कोनी हुई है। बेबे, न्यू काम ना चाल्या करता, ठीक है? चीनी गेर रखी है इसमें, थारी तो पाछे बनाऊंगी। चीनी गेर रखी है तो रहने दे। और सुना? चीनी छोड़ रखी है माँ ने। अच्छा। मुंह पर चीनी तो। ए, कितने ना बिजली पड़ती मेरा रहने दे माँ, यही बात कही थी तन्ने, चीनी ना खाऊं मैं। अच्छा, जब इब के सुनावै तेरी बुआ ने? क्यों, बुआ तो बताऊंगी। हाँ, तो बता दी ना। बता दी। फिर इब तो उम्र होगी, झुर्री आवेंगी और इब जवान थोड़ी होगे। आए, किसी बात करे ज्ञानो, क्यां तै आवेंगी झुर्री? अपने आप ने सही तरियां रखो। बता, ये बहू है तो मैं भी तो किसी की बहू सूं। वो तो मन्ने बेरा है, अब मेरे भाई की बहू सै। फिर माँ का आगे रहंदे रहंदे म्हारे मुंह पर झुर्री आ जाएंगी, माँ का कोनी आवा। ए, ये फालतू है ना, लफसड़े तो लाया ना कर, ठीक सै? ये पोता पोतिया के दिन आगे, उन्हें खिलाओ, फिर? उनमें मस्त हो जाओ। रोटी खाणा छोड़ द्या, लत्ते पहरणा छोड़ द्या, घाघणा छोड़ द्या, अक मूतणा छोड़ द्या, के कर छोड़ द्या बाणे? ये छोड़ण की कोनी कहूँ। बस तो फिर एक बात बता, जो थोड़ा बहुत साज श्रृंगार कर भी लिया तो के बात होगी? ना करूंगी ना तो न्यू कह देंगे, बता, जींदते जी और विधवा है, किसा बाणा कर रही है। मन्ने तो ये बहुत पसंद कोन्या। देखिए, आंख्यां में स्याही भी को घालणा ना यार। म्हारे पै इसे लाल होठ कोनी करे जा बुआ, मैं तो माँ के मुंह पै कहूँ, कितने भूंडे लागे हैं। किसे लागे हैं? एक नंबर के लागूं हूँ, सारा पड़ोस सराहवै है मन्ने। अक रहना सहना सीखे तो फलाने की बहू तो देख लो। वो बस थारे मुंह पे है, पीठ पीछे के के कह, हमने बेरा है। के? और बाबू सराहवै है, एक दिन भी कह अक आज तो तू सुथरी लग रही है? अणसुच्चा आदमी है, उन्हें के ज्ञान तो है? मैं वाए तो कहूँ, आदमी खातर सिंगार होता होगा माँ, या चीज क्यों ना समझ में आती? तुम इसने सिंगार ने क्यों आगे अड़ाया करो जब? के ठा री है मेरी टिक्की बिंदी तेरा, न्यू बता दे। किते राह म्ह अड़ती हो, तेरे ठोकर लागती हो इन तै। माँ, मैं तो छिकली। हाँ, तो छिकली तो आड़ै बैठ के पीणी जरूरी है, अपणे भीतर बैठ के पी ले। और सुणा नणद? बस या ठीक। न्यू खामखा टपस पिट्या करे। ना, बहुआं गैल तो बतलाण में मजा आते कोनी इस माँ ने, क्यों इसके सार की बात कोन करते हम? तो के बतलाऊं थारे गेल्या, हैं? लड़े जाओगे के मेरे ते बोलोगे? सारी हाण का यो ही फंड सै, चाहे मैं घर तै बाहर लिकड़ ल्यूं, चाहे घर में रह ल्यूं, इन्ने न्यू परचंदे लाणे हैं मेरे। बेरा ना, मेरे तो समझ कोनी, मेरे आंदे महा कलेश मचा दिया था, मन्ने देख के राजी कोन दिखा। वाह, चाह ना तू क्यों धरे है, पी ले इसने तो। कोनी अच्छी लागदी न्यू कलेश में। कलेश कोन्या करते, मेरा तो बोला ठाडू, तन्ने के बेरा कोन्या, बता। मैं तो सोची नरम हो गया होगा। हैं? फोकी चाय बना दूं? और आया पापी होगी, मेरे कोन दो। ले दे बेटा, बना दे। रोटी यो भी ले जा ले। हाँ, यो भी ले जा ले। तेरी बुआ का है ना, चूरमा बना दिए थोड़ा सा, खा लेगी। दांत ठीक सैं तेरे? ओ, दांत तो सारे नुक्के के नो, एक जाड़ लिकड़वा दी। सही करया, वो गली पड़ी थी वा जाड़। जम्मा का नाटू थी तना। हाँ, वा तमने कही थी। खा लियो बुआ की गैल, एक रोटी का बना दूंगी। ना, मैं ना, ना, मीठा मैं नहीं खाती बेबे। ए भाई, जा। ए मेरा तो अच्छा मीठा बनाई, अच्छा घी गेर दी भाई। हाँ। ओहो, गेर देगी घी। इब भैंस ब्याई सै। अच्छा। चिंता ना करे, घी दूध की मौज सै भगवान की दे। फिर तन्ने क्यूकर चक्कर मारया? बरी वो बालक तो गए बाहर, और बहू ने भी ले गया वो छोरा भी का। मेरा तो कोई एकली का जी लाग गया ना। ना, या बात बहुत भूंडी लागे तेरी। क्या तै? हैं? बहू ने क्या तै गैल गैल भेज्या कर बाणे? काम करण ते आवा है बहू, ठाली बिठाण ते। क्यों, छोरे की गेला के करेगी उड़े वा? न्यू बोल्या, रोटियां खातर दुखी हो रहा सूं मैं। कितने ना दुखी होते ये, ठीक है, न्यू सोचा है, अब घर का काम क्यूकर कर लेंगी इनकी बहू, इनकी बहुआं के हाथ भूंडे हो जाएंगे, इनके बहुआं के लत्ते गंदे हो जाएंगे। बावली, तू सै भोली, बहू ना आटा में राख्या करे, सिर पर नहीं बिठाया करते कद्दे भी। भाभी, थारा बटेऊ तो रहा कोनी, अर छोरा मानता कोनी, थारे तरियां इतना रोब कोनी मेरा। हे मेरी बावली नणंद, कड़ा कुण से जमाने में जीवै सै तू, हैं? अरे बहू बाहर काढण की ना होती, इन्ने तो लपेट दे काम में जितना हो, सुसरी किसे की नहीं होती ये। मेरी यां देख ले ना तू, मैं पर भी ना मरण दूं। और सारा सारा सामान सब क्यों अपने घर ते ल्यावा है, आड़े ते भी कोन देण दूं। और तू तो 30-40 हजार रुपये ले सै बता, उसके मेरे जीजा के, हैं? फिर भी तू दुखी होती है, जीजा। लेऊं सूं भाभी, वो पोता का बीमा करा दिया ना, आधी तनख्वाह तो उसमें चली जा है। बेटे, पोते कोई किसे का कोन्या, अपना पेट में घाल ल्यो, वो ही अपना है, ठीक है? क्या ना कोली भर रही है, आखिर में वो लितरे लागणे हैं, चाहे अच्छी तरिया रह ल्यो और चाहे बुरी तरिया रह ल्यो, तो इसते बढ़िया तो अच्छी तरिया ना रह ले। ठीक कह सै भाभी, इब को कोन चाली। अर वा बहू ना रूस के खड़ी होगी, रोटी खानी बंद कर राखी थी, 2 दिन हो गए थे। अच्छा। हाँ, अरे इब जिद ले गया रिंगट, ले जाऊंगा माँ। हाँ, बहाना तो उस छोरे ने लाया जान बूझ के ना। हाँ। अब फोन पर फोन। मन्ने तो तेरी वाली बहू का त्योर देख लिया था, पहली आई जब भाई, और ढाल दिखावा थी वा। और? मैं कहा, या है ना, खप्पर भर नहीं पावेगी। कत्ती जम्मा। हाँ, गल्ला ने कि मैं कोन देखा, उसने उसकी माँ ने देखा हो तो उसने देखा हो। या है तो बात हो सै, वो देखा है बाप घर और करा आप घर। कि मैं देख तो रही कोना सुगली किते की, हैं? और सासू ने वा तड़न नोरी, दाब ना मान्या कर, मेरी की तरिया कती न्यू रहा कर जम्मा, ठीक है? ठीक। और ये पोते पाते का नाम मना करवाया कर, न्यू कह भाई तम कमाओ हो, अपने बालका का नाम करवा दो, मैं तो अपना नाम करवाऊंगी। आखिर में रुपया होगा तो सेवा कर देंगे, ना तो इसे भूंडे जूत मारेंगे काढ़ कने, अब कह ना जानिए। वा भैंस तो बेच आई। ठीक हो गया। सारा घी गया था ना, ले गए वह। ले जाण दे मखा। भैंस बेचे थी तो मेरे तै नहीं बूझ लिए, मैं के तेरे पैसे ना दूं? ना री भाभी, आड़े तो मन्ने बेरा कोनी था, तम भैंस लियो, अपणा थी ज्यां तै कोनी पूछी। फिर एक और ले लिया है, बता, दो दो बहू सै, मन्ने तो किमे करणा कोन्या, अर सारा आप संगवावां है, ना मैं करया करती, ना फालतू कोली भरया करती। जय राम जी। के करूँ फिर, मैं तो दे के आई, मैं 15-20 दिन भाभी धोरे डट के आऊंगी। ठीक सै नणद, रह लिए। चल भीतर लोट जा, पंखे तले, आड़े गर्मी में बैठी सै। ठीक सै भाभी, मेरा भाई कित जा रहा है? वो तासां पे बैठा रहा, और उसने के काम सै, आवेगा ही, बुला लूंगी किसे बालक ने भेज के। ठीक सै, मैं। हाँ। अच्छा भाभी। भाई रोइया और आगे झोला ठा कै ना बदमाश, ले अर अपणा तीसरे दिन भाज जावे है ठा कै लफूसड़ा। बेकार किते की, खून पीवेगी 15 दिन ताईं। एक दो दिन खातर आया करे, छोरी छकोरी न्यू थोड़ी ना धरणा धर दे। मैं तो इन्ना तो दुखी हो रही थी, या तीसरी और इसका और मुकदमा सुलटणा पड़ेगा। मेरी जी जान ना कत्ती रासे, कदे चैन नहीं मिलता मेरी। ओए रब रे, कोन्या उठ्या जावे। राम नाम सुखदाई, भजन करो भाई, यो जीवन माँ। दो दिन का। हाँ। या तो मैं ला देती पाछे। वो एक बार दुकान में चाल पड़ते, सामान ल्याणा था, सारा ही सामान खत्म हो रहा, करवा चौथ भी आ गया। फिर के करूँ, आ गया तो? फिर दुकान में चाल लो। क्यों? किमे भी ना रह रहा माँ। मारो अपने लोगां कै टक्कर, दिवा ल्यावेंगे। माँ के नगदी ले रही है? माँ, करवा चौथ पे तो सासू का ही फर्ज बण्या करे। नई साड़ी, नई चप्पल, नया चूड़ा। सासू के तो बेरा ना के के फर्ज बण्या करे, हैं? मैं करी जाऊंगी के? ए माँ। मैं नगद ले रही हूँ? आए माँ, कल तो 2500 रुपया का सौदा ले आई है अपणा, हमने 500-500 का ही दुआ लिया, चूड़ा ही दुआ लिया ना, और किमे ना तो साड़ी तो घर तै ल्या रहे हैं, वे पहर ल्यांगी। फालतू बोलण की तो जरूरत कोनी है। ठीक है। पाछा ला लिए माँ। क्यां तै? क्यां तै ला लूं पाछा? हैं? म्हारे हाथ देखिए, किस तरह धोले पड़े माँ, तेरे थोड़ी बहुत शर्म कोन्या। पहले बहू सिंगरे, तू सिंगरेगी? मैं सिंगरूंगी। थमने नाटू हूँ, थारा हाथ पकड़ रख्या है, सिंगर लिया करो। ए, आगे होके लेके तो चाल हमने, बेटी या चीज दुआ के ल्याऊं। तो थारा 100 चीज दुआवे बहुआं ने। तो अपने लोगां ने कह दो, बैठा बैठा बाइक पर दिवा ल्यावेंगे तुमने। मेरे क्यां खरो रही हो तुम? बाबू तो ना बिठा के ले जांदा तन्ने बाइक पे। किसने? किसने ना बिठा के ले जांदा? तन्ने। हाँ, फिर मैं तो अपना आप ले आऊं सूं। हाँ, तो फिर हमने भी दुआ लिया। क्यां तै दिवा लिया? एक तो है ना, नीची आवाज में बात कर ले, ठीक है? घणी तड़न की जरूरत ना है। मैं थारे खसम ना हूँ, हाँ, कोट लूंगी। तुम करोगी करवा चौथ का व्रत, चौथ तो तुमने छोरा का मुंह ना काट रख्या है, हैं? कदे ढंग तै अपने लोगां की खुशामद करो तुम। के बात माँ, तू बाबू की किसी खुशामद करे, किसी की इज्जत करे? ए, ले सर, बाबू ना काढ़ा दे हैं। मन्ने जब थारी उम्र में थी ना, बाबू की भतेरी खुशामद कर ली। मैं तो बूढ़ी हो रही हूँ, बता, अपना साज श्रृंगार करूंगी। मन्ने किसे तै कोई मतलब ना है, कोई बरती रहो ना रहो, अपनी सेहत पर कोई असर ना होवे। के टमटम देखण लग रही है? तेरा चलत्तर देखूं माँ, तन्ने तो शर्म है कोना। बात जाएगी बस ये बुढ़ापे में, कटवाओगे। मैंने कहूँ, थोड़ा कंट्रोल में रह के बोल, समझ गई? बात जाएगी ना बात जाएगी, तन्ने मतलब क्या है मेरे तै? और क्यां तै मेरे गेला खइये ला रही हो तुम? मेरा जी करेगा दिवाऊंगी, ना जी करेगा कोन दिवाती, बस कोन दिवाती। कोई ना माँ, तू लिया लहंगे चोली और छात पर खड़ी हो जा पहर के इब्बे। हाय। शर्म। बताऊं कितने? हाँ, बता। बेशरम है, जिसी आप उसी और ना समझे, कुतिया किते की। शर्म ना आंती, मेरे गेला पंगे ले हैं। और कति इब तो दिवा ल्याऊं है, इब रानी हो तमने कति नहीं दिवा के ल्याऊं। कले कोई बात ना, बहू सै, बहू सै, दिवा ल्याऊं। हैं? इब क्या का भूंडा कुहाओ हो तम? मेरे पाछे लाग रही, मैं नहा नहीं सकती, मैं लत्ते नहीं पहर सकती ढंग तै, मैं टिक्की नहीं ला सकती, मैं लिपस्टिक नहीं ला सकती, मन्ने तो डायन बतावे है, अक लाल होठां ने करे राखे है, करूंगी मेरा जी। बेशरम आदमी बेशरम घर के देखे, और थारे तै तले तले, थारे तै ऊपर कोई कोना धरती पे। इब के दिक्कत आ गई? आई के कोन दिक्कत, और कद कोनी आती। 2 दिन हो गए थारे पाछे पड़े, थारी माँ के गैल पड़े। करवा चौथ, सामान ल्या द्यो किमे, सामान ल्या द्यो। इतना भी सामान ल्या के दिया था हमने? 1 रुपया भी धरया हाथ में? के लेना था बता? दुनिया की बहुआं ने देखो, किस तरह सिंगरी हांडे है। और दुनिया की बहू तो छोड़ो, अपनी माँ ने ही देख लो। मेरे एक चीज समझ में नहीं आई, करवा चौथ का श्रृंगार का क्या मतलब है? ये तो व्रत हो है, मन का हो है, श्रद्धा का हो है, कपड़ा धोंदा थोड़ी हो है। इसका मतलब जो गरीब लुगाई है, वह तो व्रत करे कोन जिंदगी में फिर कदे। इतना ज्ञान देने की जरूरत ना है, अपनी सोड़ गैल सब पैर पसारे हैं। जिस पर घणा है वो घणा कर ले, और जिस पर थोड़ा है वो थोड़ा में सब्र कर ले। और यो ज्ञान अपनी माँ ते दिया करो। लागते कोन्या अक किसे सापुरुष बेटे उससे माँ के हो थाम इतने ज्ञानी। बराबरी नहीं करे ना कदे भी, कई बार समझा लिया बात। बराबरी किसकी करूं मैं? मन्ने कद कह दिया कि वा फलाणे की बहू सोने के हार पहरया घूमे, वे गढ़वा के दो। वा हो बराबरी तो। कहण तो लाग रही सिंगरी हांडा की। उसमें बराबरी की था तो? तो सिंगरण की बात आ गई ना, तो सही तो सिंगर रही है, और बता के करेगी तू? हैं? सही है वो बस। कम सै के? कोई ना, बाहर लिकड़ूंगी जद बेरा लागेगा, ये बता घर भीतर बैठी हूँ। बाहर दुनिया ने थोड़ी दिखाणा यार, मन्ने सही लागे है, बात खत्म। ठीक सै, सही। मेरे तो मतलब दुनिया का मतलब है, न्यू तो बता दे। के बात, थारी माँ तो न्यू कहा कर, आदमी तै मतलब ही नहीं होणा चाहिए, मन्ने तो तेरा बाबू तै कोई मतलब कोन्या। क्यां तै मतलब कोनी, वो भी तो देख ले ना। क्यां तै कोनी? अगला ना धोरे बैठता, ना बतलांदा, दारू पीवा पस्या रहा है। बाबू क माँ? बाबू। माँ के माँ दारू पीवा के? माँ के लक्षण तो करता होगा तो के बाबू लक्षण है, बता माँ के। और के लक्षण सही है? अरे मन्ने पता ना, कितना कष्ट सह्या माँ ने, के करा। बस कष्ट सहण आली लुगाई इतनी कोन्या माच्या करे, समझ गए? मेरे एक चीज सुन यार, थारे पर फैशन इतना होण लाग रहा, कोई ठीक है श्याणा, मैं तो हाथ जोड़ूं, मेरे गैल ना माथा मारो बरत आले। इस चीज ने समझ ले। इतनी एनर्जी कोनी मेरे में, सवेर की भूखी प्यासी। बरत क्यां खातर करी है तू, बता मन्ने। बस मैं तो क्यां ही खातर कोनी कर रही, किमे मान ल्यो चाहे, हाँ। मेरे खातर करी होगी, और खातर करी है? और किस खातर करूँ थी? तो फिर क्यों छाती भरी मेरी? मेरे खातर बरत कर रही है, मेरा दिमाग खाण ला रही है, उम्र बढ़ेगी घटेगी? कड़ा खाऊं दिमाग, हाथ तो जोड़ लिए। तो ये चले जाओ उठ के। तन्ने बेरा किस तरह जोड़े हैं। उम्र ना बढ़े घटेगी न्यू तो। प्यार तै बात कर, बढ़िया ढाल रहा है। से बरत ना करे, बेशक रोटी खा ले मेरे लिए। ठीक सै। ठीक सै। जाए। मन्ने तो ले दे, तेरा तो बरत सै, मन्ने भूखा मारेगी आज। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को। कोना की खुलण का। ये भाइयां क्यों रऊतिया दिन में शुरू होया या। देख, चाल नहीं आंती इस बंदे ने, और इतनी बात मारेगा जिनकी कोई हद नहीं। पहला उसने गाड़ का हूँ घरां। ये दुनियादारी की यार तने के रखी होता है। कित जागा? कित जागा नहीं उन्हें? अरे अरे चुप हो बुआ जा। के जागा? अरे, हैं? वो रांड बीच में कित आगी? अरे मैं कित आगी? तू न्यू बता, तू कित जा सै? अपणा घर पाछली गाल में सै। मेरा कोई घर घर कोनी। फालतू बकवास करण की जरूरत नहीं है ना। अच्छा, बाहर का एक दिन टिकड़े खा लेगा और कौन दे देगा तने? हैं? चुप। लाग रहा है दो घूंट मूत की पी कर ना तू ऐतबाजी करण ने। ये चप्पल है ना, 10 नंबर की है। फिर 10 नंबर की सै तो, ये 10 नंबर पावा होगा, 10 नंबर की पावेगी। अरे रांड लोग देखें, चुप हो जा रे। मैं न्यू कहूँ, तू चुप हो जा। अरे मैं तो तन्ने देखा सै, समझ गया? अरे तू तेरे घणा कबाड़ खंडन था हो। चल, लग रहा रहता फलाने। तू मने मैं न्यू कहूँ, घरां हो ले। मेरे। मैं न्यू कहूँ, घरां हो ले तू। फूक दूंगा मैं। तू फूक देगा, अपणा आपा तो संभलता कोन्या, फूक देगा तू। खानाबदोश, कड़ा कर्मा में धरे थे इसी औलाद। अरे बेटिया बोल, तेरा लगदा रड़ बेटिया, कर लेगे एक रही। करूंगी के? ईंट बा दूंगी तेरे सिर में, हैं? पी के तू मुँह दे और तू आ जा घर ने, तने न्यू भी शर्म ना आंती? अक बालक सै ओड हो रहे हैं, कुंगर के कहेंगे तने, हैं? तन्ने शर्म आवे सै ये? हैं? शर्म ना, मैं भाज गई किते? हांडे सिंगरी सिंगराई। फिर? कौन यार सै रांड तेरा? मैं न्यू कहूँ, तू घणा ना बोला, मैं तो मार दूंगी शर्म में। समझ गया? अरे बाजू से तो पहले बाज्या है, सड़े ओड़े। एक बात बता। एक बात बता। बुआ की मानना कोनी, वह बेचारी हो रही है नुए, जन तो रांड सै, और तू हो रही है 16 साल की। हैं? शर्म कर ले बुढ़ापा में। बदबू आवे है भाई। लोग मन्ने है ना, न्यू कहें कित तै चंबो चाली ल्या रखी तने। अच्छा? हाँ। तो घणी शर्म आवे है। आवे है। दुनिया तो कट कट मर जाए इसी बीरबानी पे। ओहो। तन्ने शर्म आवे है। हाँ, अपणा आप में बीरबानी है। घर में तने किसी की चिंता है नहीं। पीऊंगा, रोज पीऊंगा। बोल, तेरा बाप, तो तू भीतर आ। तेरा बाप का के जाओ है? मेरे बाप का सब किमे चला जाता। अरे आई भी लग, नहीं बा, खा लिया रे। इसे लोग का पल्ला ला दी मैं। म्हारे घर क्या रे बोट। माँ, जावां म्हारे घर ने। क्यों? के हो गया? आड़े काम के है? काम क्या था कोन्या? के काम तो सारा ही पड़या है। घरां के करोगी? और दोनों एक कब है? थारे हो के गया बुआ? तो हम राजी खुशी में कोन जा रही। उरे तो छिक के, धाप के, दांव हार के, जब पाट आया है। इसा के दुख हो गया बाण तमने? अब तमने या नो बता कि तम बैग ठाटा भाज ली, हैं? के बात माँ, या बात भी थम बूझोगे कि हमने दुख के आ गया? दुख देण आला न्यू बूझै है, थाने दुख के है? हाँ, तो बूझू तो गी ए। तो क्यां का कोनी बेरा थमने? ए, न्यू बूझू हूँ कि तम ठा कै बैग खड़ी होगी, जाओगी किते? अपणे पीहर जावांगे, और कित जावांगे? उड़ै पार पड़ेगी, सासरे में तो पार पड़ै कोन्या। सासरे में फांसी आगी थारै। बैग किस ढाल ठा रखे? किस ढाल के बाबू, जिस ढाल ठाया करो, उसे ढाल ठा राखे हैं। जा हमारे गाम। बस ठीक है, इतना फर्ज समझ लिया था, बता के जाणी चाहिए तो बतावां हम आते हैं ना, बिना बताए भी जा सकां थे। तो किमे बात भी होई होगी बेटा? बात के होती? लुगाई नै आदमी अपणे पां की जूती बणा के राख्या करै, पर इस घर में तो सासू ए घाट ना घाल दी। भाई बात है, राबड़ी भी न्यू कह के मन्नै दांदा तै खाओ। यो ए दिन देखणा था बाकी। कोई ना बाबू, इतना बड़ा तो कोई त्योहार भी कोनी म्हारे खातर तो, माँ खातर है सब किमे। थारे नाम का भी माँ ए राख लेगी और अपणे छोरे के नाम का भी माँ राख लेगी। क्यों माँ? के बात करण लाग रही हो तुम? क्यां तै माँ? छोरा के नाम का मैं क्यूकर राख लूंगी? गलत के कहूँ हूँ? 10 रुपया के टीके के पत्ते की भी तन्नै सौगन लागै है और खुद तू अलमारी भरे राखै ऊपर नीचे। शर्म आवै तन्नै थोड़ी बहुत? बहू तेरी इस तरह हांडै जा, अक ये भिखारण की बहू है ये, इनकै किमे सै ए कोनी आगे पाछे। इसे बात खातर रोया करता मैं तन्नै, समझी नहीं, एक बात भी मेरी नहीं सुणाई करी। कोई ना बाबू, इब सुण लेगी, इब लाग जाएगी अक्कल। इब म्हारले लत्ते भी तू ए पहर लिए माँ, वे धोती भी तू ए पहर लिए, अब सामान भी तू ए चढ़ा लिए अपणे। अरे माँ, ये इनका दुख कोन्या, दुख तो ना अपणे बेटा का भी है। मैं तो एक काम करूँ हूँ, इसकी गेल्यां चला जाऊँ, फिर तो आराम तै रह लिए। अरे के बिजली पड़गी, देर वो अपणा, माँ की भी सुण लो के क्या है। ताई ताई आओगे? के सुणां माँ की? कौन सी बात सुणां? इब तक माँ की सुणते आ रहे थे, आज बोले हाँ लास्ट में। हाँ तो फिर मन्नै तो भाण शौक था, पहला कदे शौक पूरे होए कोन्या। इब न्यू सोची बाळकां तै ब्याह थ्या कै निश्चिंत होगी, इब मन्नै कोई रोकणिया टोकणिया सै कोन्या। मैं तो ज्यां तै अपणा लाऊं थी, अर थारे के मन्नै हाथ रोक राखे हैं? मन्नै तो कह राखी है, अपणे धणियां नै ले जाओ और अपणा सामान ले आओ। न्यू तो हो ना भाई, माँ रुपये ना देती, मैं इन धोरै रुपये मांगू हूँ। मन्नै कद सी तेरे बाबू नै ल्या के दे दिए मेरे ताईं। और जब तुमनै दुख है मेरे टिक्की बिंदिया का है, चल लो, आज पाछै किमे नहीं लाऊंगी, लो, मेट दूंगी सारी चीजें। पर म्हारा घर छोड़ लाग रहे हो। ए बहू न्यू कोनी कहणा चाहवै। बाबू, इन्नै कोनी दिखै के करवा चौथ आळा दिन ये वार त्योहार नै बिंदी उतरवाण किते किमे करवाऊं, इन्नै के कोनी मिलता, सब किमे मिलण लाग गया। ना बेटा। एक सुभाव कोनी माँ पहर लेकिन थोड़ा। कोई बात ना, मेरी गलती होगी। मन्नै न्यू सोची, मखा बहुआं का जी हो है, सासुआं का जी ना होता। बाहर के तो जब कहवेंगे ना, जब घर के चुप रहेंगे, जब घर के कहवें, बेटी, अपणा घर छोड़ कर ना जाओ, तम कहोगे ना, मैं तो उस बळे रह लूंगी, आज पाछै कदे नहीं लाऊंगी ना, बढ़िया बढ़िया सूट पहरूंगी, क्योंकि मेरी सासू नै कदे ना पहरण दिए थे। अर मैं न्यू सोच्या करती, मेरे तै सुथरा कोई नहीं दिखणा चाहिए, तो ज्यां तै ला लिया करती। माँ, मैं कदे भी कोनी पहरूं आज पाछै। न्यू रोण की जरूरत कोन्या माँ, पर हमनै भी अच्छा ना लाग्या करता। बाबू तो न्यू बीरान होया रह। बाबू बीरान हो रहा है ना, सो माँ की ये गलती है, जो बाबू की गलती है। ढंग तै रहवै ना, दारू छोड़ै ना, ताश छोड़ै ना, इसनै तो दिहाड़े भुगते बेचारे नै पूरी जिंदगी, के बुढ़ापा में सुख तै कोनी जी सकदी के? भाई, तू के समझावै सै? खुद में भी झांक ले माड़ा सा। कदे फुर्सत लागी सै तन्नै बाळकां कानी ध्यान देण की? ताश अर दारू बस। ठीक है बेबे, गलती मेरी रही है सारी, मन्नै कदे घर कानी ध्यान ही कोनी दिया। कोई बात ना भाई, जो हो गया सो हो गया। अर इब है ना, जाओ दोनों जणे बहुआं नै ले जाओ, अर इन्नै दिवा ल्याओ जो चाहिए इन्नै। ना माँ, तू लेके चलेगी हमनै, तू दुआ के ल्याओगी। माफ कर दे माँ, पड़ोस पड़ोस में देख्या करदे बूढ़ी ठेरियां नै किस तरह रह हैं, बस उन्हां नै देख देख तेरे ऊपर छो आए जाया करते। हमनै ना बेरा था अक उनके शौक उनकी जवानी में पूरे हो लिए, जरूरत कोन्या इब उननै। और तेरे मन की वन में रह रही है। बस। माँ, आज पाछै तो किसे तरियां रहिए चाहे, हम किमे नहीं कहांगे, किमे ओढ़िए पहरिए, कितै जाइए चाहे तू। अच्छा, रुआओगी के? चलो, तैयारी करांगे व्रत की, अर मैं कहाणी सुणाऊंगी, अर चलो पहले सामान दिवा के ल्याऊंगी। धरे ना भीतर, होगी खड़ी तड़के तड़के, ठा के बैगां नै। चलो रे, म्हारे मुंह कानी देखोगे भी। बहू बाबू ने बढ़िया बढ़िया सामान दुआ के लेगी। आज तो दारू ना पिए बाबू, व्रत सै। आज इसके लठ लागेंगे, पी के तो आण दे आज। आज भर मैं छालणी में तो इसने कती नहीं देखूंगी, ले बता दी। हाँ। बस। आता हला दिए भाई, मैं गाँव में रह के मैं दारू नहीं पीऊंगा भाई, हाँ, आज के बाद। ठीक।